तो भाई लोग पुदीना के बाद पावर स्टार पवन सिंह जी लेके आ रहल बाने धनिया ये जान एकदम देसी अंदाज में। तो नमस्कार प्रणाम दोस्तों, कैसन मानी जा रहा लोग, उम्मीद बा कि मस्त होकम जा, स्वस्थ होकम जा। हम बता दें कि पावर स्टार पवन सिंह जी के न्यू गाना के पोस्टर रिलीज हो गल बा, जौना संग के नाम बाटे धनिया ये जान। तो भाई लोग हम बता दी कि गाना एकदम देसी अंदाज में एकदम बवाल सॉन्ग होखे वाला बाटे। जैसे पुदीना बवाल सॉन्ग आइल और एक बाइक के तहलका मचा देले रहे, तो सेम वैसा ही बा। और एक गाना के लिखले बड़े विजय चौहान और म्यूजिक देले बड़े विकास जादव और पावर स्टार पवन सिंह जी के साथ में गईले बाड़ी शिल्पी राज। और भाई लोग एक गाना के वीडियो में नजर आवे वाली बाड़ी पवन सिंह के साथ में शिवानी सिंह जी। और चौंकाने वाली खबर ई बाटे कि एक गाना के वीडियो डायरेक्टर बने रवि पंडित, जौन एकदम देसी अंदाज में गाना आवे वाला बा, एकदम बवाल सॉन्ग आवे वाला बाटे। और हम बता दी कि अभी तक एक गाना के रिलीजिंग डेट नहीं के पता चलल, लेकिन आज कोनो समय यानी कभी भी एक गाना के टीजर आई, आज ना आई तक कल 100% गारंटी बा कि एक गाना के टीजर आई। और जैसे ही टीजर आई तब पता चल जी कि कब गाना रिलीज हुई।